नमस्कार, रउरे मनक सबकर स्वागत है, अभिनंदन है नागपुरी कर audio podcast series में, जेकर में रउरे मने कहानी सुनत ही जाम डायल। एखन तक कर कहानी में रउरे मने सुइन ही कि रतनी कर देहांत हो जाए और बुधनी कर छुआ के कोरा में लेके खिलात है। अब चलो सुनी ला आगे कर कहानी। बुधनी अपन दूध के छुआ कर मुँह में धराए देलक। कति खन से भूखाल छुआ बुधनी कर दूध चुटुर चुटुर पिए लागलक। का जाइन कहाँ कर दूध उतर रहे। बुधनी कर छाती में रतनी के गवैया मन गाड़ी तो दिलें। काम क्रिया करे सवाले नहीं रहे, काले कि उकर मृत्यु बजरघात से होए रहे। थोड़े दिन नहियर में रह के बुधनी अपन घर घुरालक। कोरा में छुआ के लेले भोला उ छुआ के देख के बहुत खुश भेलक। बुधनी अपन दूध पियाए के उ छुआ के पोइस लेलक। छुआ का नाम उदेशा राखलक। तले का दिन बीतते गेलक बीतते गेलक बीतते गेलक। बुधनी और भोला अब बूढ़ा बूढ़ी हो गेले। देशा 24 साल कर हो गेलक। देशा कर एगो बेटा आहे जेकर नाम बुधनी जाम डाई राखलक। देशा बोहरियाओ भी बहुत निमन चलन कर निष्कलक। देशा और उकर बोहरिया दुइयो परानी बूढ़ा बुढ़िया कर खूब सेवा और तनदेही करत रहें। गवैया मन कहत रहें, बूढ़ा बुढ़िया भेल से माए बाप आपनो जन्माल बेटा लेकिन भावर बन जाए ना। ई बुधनी बुढ़िया पूर्व जन्म में कौन तप करके इसन पोस बेटा पालक की सब तरह कर सुख के पूरत है। गाँव गंजार में सबकर दुख संकट में देशा झपाए पड़त रहे। सगरे उकर नेकनामी पसरल रहे, मगर एहे नेकनामी उकर खातिर विकराल संकट बन गेलक। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह मने मन देशा से डराए लागलक। ई सोच के कि अगर देशा पंचायत चुनाव में मुखिया पद कर लेकिन खड़ा हो जाई बोले घनघोर सिंह कर हायर निश्चित आहे। कोनो तेर देशा के हरुआए असंभव होगी। मुखिया देशा कर जय रुखराए कर उपाय रचे लागलक। एहे बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। उकर आपन जन्मल एको गो बेटा बेटी नहीं रहे, ना उकर आपन खुद कर हिस्सेदार रहे। जे कुछ रहे ओहे पोस बेटा देशा रहे, जेके उ आपन पूरा जायदाद कर वारिस बनाए दे रहे। भोला बूढ़ा कर मोरल कर 6 महीना बाद घनघोर सिंह कहाँ से चोटिया नाव कर गोटे छोड़ा के आपन काड़ा चराए ले लानलक। चोटिया पेट भत्ता चरवाहा रहे के ले गईछ रहे। मुखिया ओहे चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताए के देशा कर विरुद्ध में डिक्लेरेशन सूट दायर कराए देलक। कोर्ट में पूर्णा फर्जी कागजात बनाए के कचहरी में दाखिल कराए देलक और 4 जन दारू बेचवैया मन के डेरवाए के चोटिया कर पक्ष में गवाही दियाए देलक। मुकदमा में खर्चा मुखिया लगात रहे। उ चोटिया से करार कराए ले रहे कि मुकदमा में लागल रुपया नझो आदात हो तक ओहे यानी मुखिया खेत कर पैदा के लेवी। 4 बरिस मुकदमा चलल बाद फैसला होलक। फैसला में चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताल गेलक और देशा के भोला कर लानल धांगर। भोला कर जयजाइत में बुधनी बुढ़िया कर बाद देशा कर कोनो हक नहीं बाँचलक। देशा एकदम उदास मन रहे लागलक। एक दिन बुधनी बुढ़िया कर घर में बैठलक और मुड़ गाड़ के कहलक, ए यो अब तो ई गाँव में मोर कोनो नखे, हियाँ रह के मैं का करबो। अब मोर माया के छोड़ मैं अपन जनी छुआ के लेके कहूँ चल जात हूँ। चटाक के मारलक बुढ़िया एक झापड़। बुढ़िया कर चटका देशा कर गाल ने बाजलक। तले बुढ़िया उल्टी अपने ही भोकर के कांदे लागलक। कांदते कांदते कहलक, हाँ रे एहे कहे के ले और एहे सुनने के ले मैं तोके एक मुठा से पोइस आहूँ। हाकिम कर फैसला तोके मोर बेटा नहीं मानलक, मगर तोय मोर बेटा है किस सेकर साखी है के मोर दुइयो सुखल छाती। तोके मोय आपन दूध पिया के पोइस हूँ बेटा, तोहे मोर जगह जमीन धन खुर्जी है किस, मोके छोड़ के मत भागबे बेटा, जहाँ जाबे मोके संगे लेते जाबे। तोर बिना हियाँ कर जमीन जगह घर दूरा मोर लेकिन नकारत आहे, जहाँ जाबे मोके संगे लेते जाबे। एखन मोर सवांग चलत है, केकरो घरे धंगरीनो खैट के आपन खाए के जुकुर कमाए लेबो, तोहरे खातिर भार नहीं बनबो। मोके छोड़ के ना भागबे बेटा, जहाँ जाबे मोको संगे लेते जाबे। बुढ़िया कर बात सुन के डबडबा लोर आँख देशा गोहरिया कहलक, मोर रहते रउरे केकरो घरे धंगरीन खटे सोचत ही आयो, मोके का निपटे मोरल सोचत ही। तले बुढ़िया कहलक, नी बेटी तब मैं और कौन बोझ काम के करे पारबू, एक सर बैठल रहोला कि बेस लागी। देशा बोहरिया मुस्कलक तर कहलक, नियो एकलाए का ले बैठल रहबे जे, हमरे दुइयो झन मजूरी कमाए जा, से खंजाम डायर के ठके खिलाए काम रउरेहे जुन रही। बुधनी बुढ़िया कर गाय, गरू, छगरी, पठरू सब बेचाए के सिराए जाए रहे मुकदमा कर खर्चा पुराए में। एक दिन बिहान बेरा गवैया मन देखलें बुधनी बुढ़िया कर दूरा भंग भंग उघरा रहे। लेगेक जुकुर चीज के लेके उमन घर दूरा जमीन जगह के छोड़ के सुखल पतुर नियर उ गाँव से कहाँ जे उड़ियालें सेकर पता नहीं लागल और केखो का ले गरज रह तक पता लगाए कर। बस एतने सुन रहे ई कहानी।